प्यार सै तो तेरी फिक्र भी है मीरब। जिद नफरत करांगे, तेरा जिक्र भी नी करांगे। क्या बात! आखै सै आंधा मौलवी, आखै सै आंधा मौलवी के बेल्ली आके बोले, "हाफिज साहब, फिल्म बड़ी चोटी की लाग रही है, चल आपां फिल्म देख के आवां हां।" मौलवी बोला, "क्यों मजाक करो सो भाई, मेरी कौन सी आंख्यां हैं, मैं क्या फिल्म देखूंगा इस उम्र के मांय?" बेल्ली बोले, "नहीं हाफिज साहब, चाल चाल, फिल्म बड़ी चसदार है, चोटी की फिल्म लाग रही है।" मौलवी बोला, "यार क्यों मजाक करो हो, आंख्यां तो मेरी है ही नहीं, फिल्म के मैं गोडे गेले देखूंगा?" कर बेल्ली बोले, "नहीं हाफिज साहब, चाल।" जिद करी तो मौलवी बोला, "चलो जे थाम इतनी जिद करो हो ना, चलो मैं भी चाल पड़ूं हूँ, मैं बैठ के उसकी आवाज सुन लूंगा, के कहवै है।" लो जी, सारे चाल पड़े, जाके सिनेमा हाल में बैठ गए। सुल्तान राही साहब आ गए। अर आंदे सुल्तान राही साहब ने डायलॉग मारा मुस्तफा कुरैशी सा, "उठ ओए।" मौलवी समझे किते मेरे सा कह रहा। मौलवी एकदम उठ के खड़ा होग्या, बोला, "हुक्म कर भाई, हुक्म कर, मन्नै के बेरा के मन्नै ये बाड़ के तेरे घर में ले आए मेरे बेल्ली, हुक्म कर।" ऊपर सा डायलॉग मारा मुस्तफा कुरैशी ने, सुल्तान राही सा, "नवां आया है सोहणिया।" मौलवी बोला, "आहो, बस इब्बे आके बैठे हैं, इब्बे इब थारे सामने आके बैठे हैं। बालकां ने जिद कर ली बेलियां ने, हम आगे, नहीं हमने के चस था हमने देखण की।" ऊपर सा गाना आगा नूरजहां का, "जुल्फां कालियां नूं शर्म ना आवे, चुम्मी ले ले, चुम्मी ले ले।" या चुम्मी का लफ्ज आया, मौलवी है ना, पाट के पड़ा, बोला, "किस्सा ले, किस्सा ले, किस्सा ले, किस्सा ले।" क्या बात है! तीन नशेई जा रहे थे नशा में धुत होए। उन्होंने एक तीन मंजिला बिल्डिंग देख ली, इमारत। एक बोला, "अरे, आपां भी इसी एक बिल्डिंग बनावां।" दूसरा बोला, "हाँ रे, ईंटां कित तै आवेंगी?" तीसरा बोला, "ईंटां की के लोड़ सै, आपां तीनों एक दूसरा के ऊपर खड़े हो जा, बिल्डिंग बन जाएगी।" यो बात करके ना तीनों जने रोड का बीच में आके खड़े हो गए, एक दूसरा के ऊपर चढ़ के। बोला, "बिल्डिंग तैयार म्हारी।" इस साइड पर से गड्डी आ गई, टीट, टीट, टीट। ये मैंने कह रहे हैं, कहते, "बिल्डिंग भी हाली है?" "बिल्डिंग कदे नहीं हालती भाई, हम तो खड़े हैं।" उन्हें फिर हारन दिया, टी टी। उनकी यो है बात भी, बिल्डिंग कदे नहीं हालती। उस साइड पर से गाड़ी आ गई, टी टी, पापा, पाप। उनकी एक ए बात, कहते, "बिल्डिंग भी हाली, जो हम उरे से हटांगे।" पाप, पाप। उनकी यो ए बात भी, बिल्डिंग नहीं हालती। ड्राइवर उतर के आगा, वा भी आगा, वा भी आगा। सवारी आके बोली, "भाई, मजाक ना करो, मजाक करो हो तो कर लो, लेकिन थोड़ा सा ये रोड पर से इस साइड पर आ जाओ।" मैं फिर इस साइड पर आ गया और बोले, कहते, "बिल्डिंग भी हाली सै, अपनी जगह सै, कदे नहीं हिलदी।" मैं फिर बीच में आ गया। ड्राइवर बोले, "भाई, मजाक कर लो, लेकिन थोड़ा सा रोड पर से साइड पर हो जाओ।" वह फिर बीच में आके बोले, कहते, "बिल्डिंग भी हालै सै, अपनी जगह सै, जो हम हालां।" एक आदमी ने ना कस का सबसे नीचला का थप्पड़ दे के मारा, फटा। सबसे ऊपरला बोले बिचला सा, "देखिए रे, अपनी बिल्डिंग का कुंडा किसने खड़काया सै?" थारे नैना बड़े बेईमान हैं, दिल में रहते हैं दिल से ही अनजान हैं। हाँ, यकीन के आएंगी ये रात हाँ कभी। तुमसे होवेगी, तुमसे होवेगी मुलाकातां कभी। नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन हार गया। तेरे रूप का जादू गोरी, बन जा। मन्नै इब के बचा लिए मेरी माए, बटेऊ आया लेवण नै। म्हारी बोली, म्हारी पछाण, हरियाणवी टीवी पाकिस्तान। दुनिया भर में हरियाणवी बोलण आळ्यां का अपणा चैनल, हरियाणवी टीवी पाकिस्तान। अपणी माँ बोली नै बढ़ावा देण वास्ते म्हारे इस चैनल नै सब्सक्राइब करो, इस पे लाइक करो, अपणा प्यारा प्यारा कमेंट करो और अपणे दोस्तां तै आगे शेयर करो और बताओ माँ बोली का नंबर 1 चैनल हरियाणवी टीवी पाकिस्तान। भाई साहब, ए ते बारिश शुरू हो गई है। तुसीं इस तरह करो, अज रात मेरे कोल रुक जाओ फिर, हैं? चलो, कल टुर जाया जी। ठीक है। हाँ। भाई साहब, गिल्ले किवें हो गए हो? ਉਹ ਮੈਂ ਘਰ ਦੱਸਣ ਗਿਆ ਹਾਂ ਕਿ ਮੈਂ ਕੱਲ੍ਹ ਆਉਣਾ ਹੈ। तीन नशई जा रहे थे, नशा में धुत होए। उन्होंने एक तीन मंजिला बिल्डिंग देख ली, इमारत। एक बोला, "अरे, आपां भी इसी एक बिल्डिंग बनावां।" दूसरा बोला, "हाँ रे, इट्टां किस आवेंगी?" तीसरा बोला, "इट्टां की के लोड़ सै, आपां तीनूं एक दूसरा का ऊपर खड़े हो जा, बिल्डिंग बन जाएगी।" यो बात करके ना तीनों जने रोड का बीच में आकर खड़े हो गए, एक दूसरा के ऊपर चढ़ कर। बोला, "बिल्डिंग तैयार म्हारी।" इस साइड पर से गड्डी आ गई, टीट, टीट, टीट। ये मैं न्यू कह रहा, कहते, "बिल्डिंग भी हाली है?" बिल्डिंग कदे नहीं हालदी भाई, हम तो खड़े हैं। उन्हें फिर हारन दिया, टी टी। उनकी यो है बात भी बिल्डिंग कदे नहीं हालदी। उस साइड पर से गाड़ी आ गई, टे टे, पापा पाप। उनकी एक ए बात, कहते, "बिल्डिंग भी हाली, जो हम उसे हटांगे।" पाप पाप। उनकी यो ए बात भी बिल्डिंग नहीं हालदी। ड्राइवर उतर के आगा, वा भी आगा, वा भी आगा। सवारी आके बोली, "भाई, मजाक ना करो, मजाक करो हो तो कर लो, लेकिन थोड़ा सा ये रोड पर से इस साइड पर आ जाओ।" मैं फिर इस साइड पर आ गया और बोले, कहते, "बिल्डिंग भी हाली सै, अपनी जगह सै, कदे नहीं हिलदी।" मैं फिर बीच में आ गया। ड्राइवर बोले, "भाई, मजाक कर लो, लेकिन थोड़ा सा रोड पर से साइड पर हो जाओ।" वह फिर बीच में आके बोले, कहते, "बिल्डिंग भी हालै सै, अपनी जगह सै, जो हम हालां।" एक आदमी ना कस का सबसे निचला का थप्पड़ दे के मारा, फटा। सबसे ऊपरला बोले बिचला से, "देखिए ना, अपनी बिल्डिंग का कुंडा किसने खड़काया सै?" आखै सै अंधा मौलवी, आखै सै अंधा मौलवी के बेली आके बोले, "हाफिज साहब, फिल्म बड़ी चोटी की लाग रही है, चल आपां फिल्म देख के आवां हां।" मौलवी बोला, "क्यों मजाक करो सो भाई, मेरी कौन सी अक्खां है और मैं के फिल्म देखूंगा इस उम्र का माए?" बेली बोले, "नहीं हाफिज साहब, चाल चाल, फिल्म बड़ी चसदार है, चोटी की फिल्म लाग रही है।" मौलवी बोला, "यार क्यों मजाक करो हो, अक्खां तो मेरी है ही नहीं, फिल्म के मैं गोडे गले देखूंगा?" कर बेली बोले, "नहीं हाफिज साहब, चाल।" जिद करी तो मौलवी बोला, "चलो जे थम इतनी जिद करो हो ना, चलो मैं भी चाल पड़ूं हूँ, मैं बैठ के उसकी आवाज सुन लूंगा के कहवै हमें।" लाओ जी, सारे चाल पड़े, जाके सिनेमा हॉल में बैठ गए। सुल्तान राही साहब आ गए। अर आंदे सुल्तान राही साहब ने डायलॉग मारा मुस्तफा कुरैशी सा, "उठ ओए।" मौलवी समझे किते मेरे से कह रहा। मौलवी एकदम उठ के खड़ा हो गया, बोला, "हुक्म कर भाई, हुक्म कर, मन्नै के बेरा के मन्नै ये बाड़ के तेरे घर में ले आए मेरे बेली, हुक्म कर।" ऊपर सा डायलॉग मारा मुस्तफा कुरैशी ना, सुल्तान राही सा, "नवां आया है सोहणिया।" मौलवी बोला, "आहो, बस इब्बे आके बैठे हैं, इब्बे इब थारे सामने आके बैठे हैं। बालकां ने जिद कर ली, बेलियां ने, हम आगे, नहीं हमने के चस थामने देखण की।" ऊपर से गाना आगा नूरजहां का, "जुल्फां कालियां नू शर्म ना आवे, चुम्मी ले ले, चुम्मी ले ले।" या चुम्मी का लफ्ज आया, मौलवी है ना, पाट के पड़ा, बोला, "किस्सा ले, किस्सा ले, किस्सा ले, किस्सा ले।" क्या बात।